जानकी शोभनाशनं कपशं च्यन्तरं वन्दे लङ्काभयङ्करम् उल्लङ्घन्ते सिन्धुसलिलं शोकविजनकातं जया आदाय तेन उद्गताः लङ्कान्नममितं प्रजदिराञ्जनेयं मनोज्वं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतामवृष्टं वातात्मजं वादरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये आञ्जनेयमतिपाटलालनं काजनदिकं विग्रहं परिजातरुमूलवासनं भाव्यामि पवमानन्दनं यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि प्रफुल्लोचनं मारुतिनं तराक्षान्तकम् ॐ हनुमते नमः। ॐ पर्णौ पवनकुमार खलबन पावज्ञानदन घन जासूर्दे आगार बसई राम शर्षापदर आतुलित बलधामं हेमशेलापदेहं तनुजुगुल्बन कृशानं ज्ञानिनाम अग्रगण्यं सकल गुणनिधानं वानराणामधीशं रघुपति प्रिय भक्तम वात चातं नमामि गोष्पतिकृतसवार्षं मुष्कीकृतराक्षसं रामायण महामालरत्नं वन्दे नीलात्मजम् अंजनानंदनं वीरं जानकी शोकनाशनं कपशं ह्यहंतारं वन्दे लङ्काभयङ्करम् उल्लङ्घन्ति सिन्धुसलिलं शोकवैजनकातं जाया आदाय तेन उददाह लङ्कान्नममितं प्रचलिराञ्जनेयं मनोज्वं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतामवृष्टं वातात्मजं वादितमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं वाष्पवारि प्रफुल्लोचनं मारुतिनं तराक्षान्तकम् ॐ हनुमते नमः। ॐ पर्णौ पवनकुमार खलबन पावज्ञानघन जासूर्दे आकार बसई राम शर्षापधर अतुलित बलधामं हेमशेलापदेहं धनुजुगन क्षानं ज्ञानिनाम अग्रगण्यं सकल गुणनिधानं वानराणामधीशं रघुपति प्रिय भक्तं वात जातं नमामि गोष्पति कृत्सवार्षं श्रीकृतराक्षसं रामायण महामालरत्नं वन्दे नीलात्मजम् अंजनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपशं ह्यहंतारं वन्दे लङ्काभयङ्करम् उल्लङ्घन्त्य सिन्धौ सलिलं शोकवैजनकातं जाया आदाय तेन उददाह लङ्कान्नमामितं प्रचलिराञ्जनेयं मनोज्वं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतामवृष्टं वातात्मजं वादरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये गोष्पतिकृत्सवर्षं वस्कीकृतराक्षसं रामायण महामालरत्नं वन्दे नीलात्मजम् अंजनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपशं ह्यहंतारं वन्दे लङ्काभयङ्करम् उल्लङ्घन्त्य सिन्धुसलिलं शोकवैजनकातं जाया आदाय तेन उददाह लङ्कान्नममितं प्रचलिराञ्जनेयं मनोज्वं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतामवृष्टं वातात्मजं वादरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि प्रफुल्लोचनं मारुतिनं तराक्षान्तकम् ॐ हनुमते नमः। ॐ पर्णौ पवनकुमार खलबन पावज्ञानदन घन जासूर्दे आकार वसई राम चर्चापदर आतुलित बलधामं हेमशेलापदेहं धनुजुर्वन क्षानं ज्ञानिनाम अग्रगण्यं सकल गुणनिधानं वानराणामधीशं रघुपति प्रिय भक्तं वात जातं नमामि गोष्पति कृत्सवार्षं वशीकर्तराक्षसं रामायण महामालरत्नं वन्दे नीलात्मजम् अंजनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपशं ह्यहंतारं वन्दे लङ्काभयङ्करम् उल्लङ्घन्त्य सिन्धौ सलिलं शोकभयजनकातं जाया आदाय तेन उददाह लङ्कान्नममितं प्रचलिराञ्जनेयं मनोज्वं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतामवृष्टं वातात्मजं वानरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये गोष्पतिकृत्सवार्षं वस्कीकृतराक्षसं रामायण महामालरत्नं वन्दे नीलात्मजम् अंजनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपशं ह्यहंतारं वन्दे लङ्काभयङ्करम् उल्लङ्घन्त्य सिन्धौ सलिलं शोकवैजनकातं जाया आदाय तेन उददाह लङ्कान्नममितं प्रचलिराञ्जनेयं मनोज्वं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतामवृष्टं वातात्मजं वानरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये आञ्जनेयमतिपाटलालनं काचनदिकं विग्रहं प्रजातरुमूलवासनं भाव्यामि पवमानन्दनं यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि प्रफुल्लोचनं मारुतिनं तराक्षान्तकम् ॐ हनुमते नमः। ॐ पर्णौ पवनकुमार खलबन पावज्ञानघन जासूर्दे आकार बसई राम शर्षापधर अतुलित बलधामं हेमशेलापदेहं धनुजुगन क्षानं ज्ञानिनाम अग्रगण्यं
सकल गुणधानम वानराणां देशम रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि गोष्पति कृत्सवाचशं वशीकृत राक्षसं रामायण महामादरतं वन्दे नीलात्मजम् अंजनानंदनं वीरं जानकी शोकनाशनं कपशं वन्दे लङ्काभयङ्करम् उल्लङ्घन्त्य सिन्धो सलिलं श्रीमिशोकवैजनकातं जया आदायते नवददाह लङ्कानममितं प्रचलिराञ्जनेयं मनोज्वं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये गोष्पदीकृत्सवाचरं श्रीकृतराक्षरं रामायण महामालरतनं वन्दे नीलात्मजम् आञ्जनेयमतिपाटलाननं कजनिकं विग्रहं प्रजातुरुम्बुलवासनं भाव्यामि पवमानन्दनं यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं वासवरिप्रपुल्लोचनं मारुतीनं तराक्षान्तकम् ॐ हनुमते नमः। ॐ पर्णौ पवनकुमार कल्पन पवज्ञान घन जासुहृदय आकार बसई राम शर्षापदर आतुलित बलदामं हेमशेलापदेहं धनुजुगुणक्षानं ज्ञानिनाम् अग्रगण्यं सकल गुणनिधानं वानराणां देशं रघुपति प्रिय भक्तम वात चातं नमामि गोष्पति कृत्सवाचशं वशीकृतराक्षसं रामायण महामादरतनं वन्दे नीलात्मजम् अंजनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपशं चान्तरं वन्दे लङ्काभयङ्करम् उल्लङ्घन्त्य सिन्धौ सलिलं शोकविहीनकातं जाया आदाय तेन उददाह लङ्कानममितं प्रचलिराञ्जनेयं मनोज्वं मारुततुल्यवेगं चन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये आञ्जनेयमत्तिपाटलाननं कजन्दिकं नविघ्नं प्रजातुरुमूलवासनं भाव्यामि पवमानन्दनं यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं वाष्पवारिप्रफुल्लोचनं मारुतिनं तराक्षान्तकम् ॐ हनुमते नमः। ॐ पर्णौ पवनकुमार कल्पन पवज्ञान घनजासुहृदय आगार बसई राम शर्षापदर आतुलित बलदामं हेमशेलापदेहं धनुजुगुणक्षानं ज्ञानिनाम् अग्रगण्यं सकल गुणनिधानं वानराणां देशं रघुपति प्रिय भक्तं वात चातं नमामि गोष्पदीकृत्सवाचरं वशीकृतराक्षसं रामायण महामालरत्नं वन्दे नीलात्मजम् अंजनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपशं चान्तरं वन्दे लङ्काभयङ्करम् उल्लङ्घन्त्य सिन्धौ सलिलं शोकविहीनकातं जाया आदाय तेन उददाह लङ्कानममितं प्रचलिराञ्जनेयं मनोज्वं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये आञ्जनेयमतिपाटलाननं कजनिकं विग्रहं प्रजातुरुमूलवासनं भाव्यामि पवमानन्दनं यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारिप्रफुल्लोचनं मारुतिनं तराक्षान्तकम् ॐ हनुमते नमः। ॐ पर्णवौ पवनकुमार कल्पन पावज्ञान घन जासुहृदय आगार बसई राम शर्षापदर अतुलित बलदामं हेमशेलापदेहं धनुजुगुणक्षानं ज्ञानिनाम् अग्रगण्यं सकल गुणनिधानं वानराणां देशं रघुपति प्रिय भक्तं वात जातं नमामि गोष्पदीकृत्सवाचरं वशीकृतराक्षसं रामायण महामादरतनं वन्दे नीलात्मजम् अंजनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपशं चान्तरं वन्दे लङ्काभयङ्करम् उल्लङ्घन्त्य सिन्धौ सलिलं शोकविहीनकातं जाया आदाय तेन उददाह लङ्कानममितं प्रचलिराञ्जनेयं मनोज्वं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये गोष्पदीकृत्सवाचशं वशीकृतराक्षसं रामायण महामादरतनं वन्दे नीलात्मजम् अंजनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपशं चान्तरं वन्दे लङ्काभयङ्करम् उल्लङ्घन्त्य सिन्धौ सलिलं शोकविहीनकातं जया आदाय तेन उददाह लङ्कानममितं प्रचलिराञ्जनेयं मनोज्वं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये यत् आञ्जनेयमतिपाटलाननं कजनिकं विग्रहं प्रजातुरुमूलवासनं भावयामि पवमानन्दनं यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारिप्रफुल्लोचनं मारुतिनं तराक्षान्तकम् ॐ हनुमते नमः।